अरे बिलवा कका पूछथे, ओकर भतीजा के बिकट अकल हे, बिकट अकल हे, कहिके। का होगे? तब एक दिन पूछ परेंव, बताथे, बिलवा के बारी में एलियन उतरय कहिथे भाई। त टूरा छोटे रहिस होही पहिली। त एलियन मन उतरय त उही कहीं भाजी वाजी, वो भाजी टोरे ले आबे वो गाना, ओही समय बनिस कहिथे। एलियन मन ह अपन उड़न तश्तरी ल मेड़ में टेकावय, अउ ओकर बारी में भाजी वाजी टोरय। त बिलवा ह कुछ सहयोग कर दय कहिथे, अइसे मिर्चा उर्चा, बरबट्टी अउ गोंदली वोंदली अइसे दे दय कहिथे, अइसने मतलब, जावा वहाँ दूसर ग्रह में खाहू, अइसे कहिके। त एक दिन वो लइका बिकट रोवत रहय, बिलवा के टूरा जेकर अब्बड़ अक्कल हे कहिथे तेकर, वो छह ठो उंगरी हवय ओकर। त एक दिन ना अब्बड़ रोवत रहय, रोवत रहय कहिथे, तो एलियन तीर में आ गे कहिथे, मतलब एलियन के दाई होही या तो ओकर ददा होही, पूरा परिवार सहित आ गे कहिथे का पहिली मन। त रोवत रहिसे, रोवत रहिसे, त वो लइका के मुड़ी में अपन हाथ ला अइसे रख दिस कहिथे ऊपर में। या हाथ ला रखते साथ बिलवा के टूरा भारी अकल बाढ़ गे कहिथे। वो कोई मिल गया टाइप के अइसने, मतलब वो बहुत पहिली के कहानी, कोई मिल गया पहिली, एक इही कहानी ला बिलवा ह सुनाए रिहिस कहिथे राकेश रोशन ला, त पिक्चर ला बनाए रिहिस कहिथे। त हमन वो दिन पूछ डरेन, त वो दिन हमर इहाँ मोहल्ला के मन कहत रहिस हे, "यार, काहीं ल नहीं जानव त बिलवा के बेटा करा पूछ ले करव रे, अब्बड़ अक्कल हे," अइसे। हमन पूछे ल गे रहेन, "प्रधानमंत्री कोन हरे?" अइसे। त वो बतावत रहिस हे, "पहले मोदी रहिस हे, अब कोन हे, नहीं जानव," अइसे। त मैं बताएंव ओला, "अभी भी उहीच हवय रे," अइसे। वइसे अक्कल बहुत हे कहिथे। अब एलियन मन ह का हे, ओकरो मन के ना डिस्चार्ज हो जथे कहिथे, एदे बादर वादर आ जथे कहिथे नहीं, घाम उम नहीं। अब वो दिन पूछे हों तेन दिन घाम नहीं हो रहिस गा बने चकचक ले। एकरे सेती ना वो बिलवा के टूरा नहीं बता पाइस, अइसे लगथे मोला भाई। अब बाकी एलियन जाने, बिलवा जाने, ओकर टूरा जाने, हमन ला का, कइसे?